परसों केह् होआ, बापू आया मेरे कोल ते मिगी उन्नै दित्ते पैसे। आखन लगा, "इ'यां करेआं, अज्ज लास्ट डेट ही ते बिजली दा बिल जमा कराई आ।" में, "कोई चक्कर निं डैडी जी, इक फोन करां, हुनै बिल जमा होई जंदा।" आखा, "तूं चुप्प करियै ना बिल जमा कराई आवेआं।" में, "ठीक ऐ।" में चली गेआ। चलियै ते रस्तै इक जगह पवा दियां हियां लाटरियां, जेह्दे च फर्स्ट प्राइज ऐ बलैरो। ते में केह् कीता, उं'दे सारे पैसे दियां लाटरियां लेई लेइयां। महां, साली बलैरो ते आग। शामीं जेल्लै घर आया ते बापू पुच्छन लगा, "हां भाई, कराई आए बिल जमा?" महां, "नेईं डैडी जी, में उं'दे पैसे दियां लेई लेइयां लाटरियां।" महां, "कल सारे बाह्र बलैरो लग्गने आह्ली नमीं।" बापू ने मिगी अंदर बारी चंगा कुट्टेआ, चंगा कुट्टेआ। दूए दिन सवेरे जि'यां बापू ने दरवाजा खोह्लेआ ते बेह्ड़े नमीं नगोर बलैरो लग्गी दी। सारे दिक्खियै खुश होई गे, सारें दी अक्खियें अत्थरू आई गे, और सब तों ज्यादा अत्थरू मेरी अक्खियें, ते दिल मेरा धरुक धरुक बी करै, क्योंकि ओह् बलैरो लाटरी आह्ली निं ऐ ही, ओह् बलैरो ही बिजली मैह्कमे आह्ले दी। तारां कट्टन आया कट्टी। बापू ने अंदर बारियै मुड़ियै कुट्टेआ, चंगा कुट्टेआ, लम्मे पाई पाई कुट्टेआ। बेटे, अरे वाह शेरू, तुम तो, वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे तुम तो